नेपाल भ्रमण वर्षया न्हापांगु महिना जनवरी थगुनेया तुलनाय् पर्यटक आगमन म्हो जूगु दु। तेस्रो मुलुकया पर्यटक जक मखुसें भारतीय व नेपाली पर्यटक नं थगुनेया जनवरी महिनाया स्वयां थुसी खटे जूगु दु। थुसी जनवरी महिनाय् 3315म्ह विदेशी लुम्बिनी भ्रमण याःगु लुम्बिनी विकास कोषं धाःगु दु। थगुनेया जनवरी 13,619म्ह विदेशी लुम्बिनी भ्रमण याःगु खः। अझ उलि जक मखुसें स्थलमार्ग बेलहीया नाका जुयाः नेपाः दुहां वइपिं विदेशी पर्यटकतय्गु ल्याः नं घटे जूगु दु। बेलहीयापाखें थगुनेया जनवरी 12,452म्ह विदेशी पर्यटक नेपाः वःगु खःसा थुसी जनवरी 11,759म्ह विदेशी पर्यटक नेपाः वःगु अध्यागमन ज्याकुथि बेलहीयां जानकारी ब्यूगु दु। थगुने 19,168म्ह भारतीय लुम्बिनी वःगुलिं थुसिया जनवरी खुदलं घटे जुयाः 13,978म्हय् कुहां वःगु दु। अथे लुम्बिनी आन्तरिक पर्यटक तकं म्हो जुयाच्वंगु दु। लुम्बिनी अप्वः धइथें म्यानमारया पर्यटक अप्वः वःगु दुसा भारत, थाइल्याण्ड, दक्षिण कोरिया, भियतनाम, जापान, कम्बोडिया, चीन लगायतया देशया पर्यटक घटे जूगु दु। प्रदेश 5या सरकारं नं लुम्बिनी भ्रमण वर्ष हनाच्वंगु दु। संघीय सरकार व प्रदेश सरकारं पर्यटन प्रवर्धनया निंतिं थीथी ज्याझ्वः याःसां नं लुम्बिनी पर्यटक धाःसा घटे जुयाच्वंगु दु। प्रदेश 5 सरकारया मुख्यमन्त्री शंकर पोखरेलया कथं लुम्बिनी चाःहिउ वइपिं पर्यटकतय्गु शान्ति सुरक्षाया निंतिं थःपिं प्रतिबद्ध दुगु धयाच्वंगु दु। भ्रमण वर्ष 2020 को उपलक्ष्यमा हामीले 12वटै जिल्लाहरूमा समितिहरू निर्माण गरेका छौँ। प्रदेश स्तरमा पनि समिति निर्माण गरेर चाहिँ प्रवर्धनका कामहरू भइराखेका छ। र हामीले गएको बुद्ध जयन्तीकै अवसर पारेर चाहिँ लुम्बिनीको प्रवर्धनका लागि लुम्बिनी भ्रमण वर्ष पनि शुभारम्भ गरेका थियौँ। यो आउने बुद्ध जयन्तीसम्म जारी नै रहनेछ। त्यो दुवै कार्यक्रमहरूलाई एकसाथ अगाडि बढाउने काम गर्दै छौँ। निश्चित रूपमा यो बुद्ध क्षेत्र भनेकै शान्ति क्षेत्र हो। त्यस अर्थमा यहाँ असुरक्षाको महसुस गर्नु पर्दैन। प्रदेश सरकारले शान्ति सुरक्षाको राम्रो प्रबन्ध गरेको छ, गर्छ। अथे पर्यटक म्हो जूगु कारण धइगु भैरहवा लुम्बिनी तौलीहवा सडक निर्माणया झ्वलय् ध्याचः व धू ब्वइगु सडक व मेगु चिना फैले जूगु कोरोना भाइरसया त्रासया कारण पर्यटक आगमनय् कमी जुयाच्वंगु पर्सा चोकया स्थानीय व्यवसायी अनिल गुरुङं धयादिल। अथे वय्कलं सरकारया नीति नियम नं पर्यटन प्रवर्धन मैत्री जुइ मफुगु व बिना तयारी व गृह कार्य भ्रमण वर्ष घोषणा याःगुलिं नं लक्ष्य कथं पर्यटक दुकाये मफुगु धयादिल। कुनै पनि बिना पूर्वाधार तयार नगरिकन हचुवाको तालमा घोषणा गर्नु हुँदैन, किन first impression is last impression भने जस्तै अब अहिले 2020 घोषणा गरेको छ, अब आवत जावतको चाहिँ व्यवस्था राम्रो छैन, उचित छैन भने जुन आउने पर्यटक छ त्यो पर्यटकले के शिक्षा पाउँछ त? सरकारं भ्रमण वर्ष सुरु यायेगु न्ह्यः पर्यटन मैत्री आवश्यक पूर्वाधार निर्माण याये मफुगु व थ्व दथुइ चिना फैले जूगु महामारीया रूपय् काःगु कोरोना भाइरसं नं लिच्वः लाःगु दु। थुकी नेपाल भ्रमण वर्ष सफल जुइ कि मजुइ धकाः तकं तःधंगु न्ह्यसः ब्वलंगु दु। नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं क्यामेरा पर्सन रिक्की महर्जन लिसे टिभी जर्नलिस्ट राकेश खड्गी, लुम्बिनी।